शाक्यमुनि भगवान बुद्धं अनेक प्रकारं धर्मचक्र प्रवर्तन याना बिज्याःगु जुल। उगु धर्मचक्र प्रवर्तन सूत्रत मध्ये छगू विशेष महत्त्वपूर्णगु आर्य वसुन्धरा कल्प सूत्र नं खः। उकी च्वयातः कथं छगू इलय् कौशाम्बी महानगरया कण्टक नां जुयाच्वंगु तःधंगु वनय् घोषिताराम धइगु बगैंचास बिज्यानालि महाअनुकम्पा तयाः सुचन्द्र गृहपति नांयाम्ह महाजनयात सम्पूर्ण प्रकारया दरिद्ररूपी दुःखसागरं पार जुइगु उपाय स्वरूप धर्मोपदेश याना बिज्याःगु खः। शाक्यमुनि भगवान बुद्धं न्हापा अतीत कल्पय् वज्रधर सागर घोष नामयाम्ह तथागतयाके थ्व न्यना बिज्याःगु खः। थ्व हे तथागतया महत्त्वपूर्णगु सद्धर्म उपदेश न्यनाः सुचन्द्र नाम गृहपतिं श्री आर्य वसुन्धरा देवीप्रति निश्चय भावभक्ति तयाः वसुन्धराया उपासना यानाः दरिद्र दुःख मोचन जुयाः उद्धार जुयावन। थ्व हे परम्परा व आदर्शयात श्रद्धा निश्चय तथा अद्यापि सम्पूर्ण महायान बौद्ध जगतं वसपोल श्री वसुन्धरा देवीया साधना उपासना यानाः मण्डल दय्काः विधिवत व्रत दनाः प्रदक्षिणा यानाः पुजा पाठ स्तोत्र धारणी मन्त्र ब्वनाः भजन कीर्तन आदि यानाः वयाच्वंगु खः। बौद्ध दृष्टिकथं अन्न धन रत्नया अधिष्ठात्री वसुन्धरा देवी खः। वय्कलं ज्वनाच्वंगु ज्वसां झीत थ्व संकेत यानाच्वंगु दु। अन्न वस्तुया प्रतीक वागुइँ ज्वनाच्वन। अथे हे बहुमूल्य हीरा मोती जवाहरात श्री सम्पत्तिया प्रतीक रत्नमञ्जरी ज्वनाच्वन। अथे हे सकल मनोआकांक्षा पूर्णया स्वरूप पूर्ण कलश ज्वनाच्वन। ध्यानी ज्ञानी तपस्वीया रूपय् अक्षमाला ज्वनाच्वन। एवं रूपं अज्ञान कर्मक्लेश दुःख फुकीगु प्रज्ञा ज्ञानया शुभ प्रतीक प्रज्ञा पारमिता सफू ज्वनाच्वन। वसुन्धरा देवी 16गू कार्यभार अधिकार गुण विद्यमान व सुसम्पन्न जुयाच्वंगु दु। व 16गू भार थुगु प्रकारं दु। सर्वलक्ष्मी, विश्वलक्ष्मी, भुवनलक्ष्मी, राज्यलक्ष्मी, मण्डललक्ष्मी, गृहलक्ष्मी, धनलक्ष्मी, धान्यलक्ष्मी, सन्तानलक्ष्मी, जनलक्ष्मी, खड्गलक्ष्मी, बुद्धिलक्ष्मी, धृतिलक्ष्मी, ज्ञानलक्ष्मी, मोक्षलक्ष्मी व महालक्ष्मी। उकिं झीसं फुक्क चिजया सुसम्पन्नताया लागि वसुन्धरा देवीयात हे झीसं फ्वनी। वसुन्धरा द्यःया प्रतीकया रूपय् पौभाः मूर्ति बाहेक कलश नं स्थापना यायेगु चलन दु।